ये लोग का मेकअप करवा देता नहीं भइल बड़ी जब मेकअप करे वाली बाप रे बाप हमार मन ना है कि मेकअप करी आए चल तनी हम ही अब बिया न तेजुआ वो एक मोल सिंगार पटार वाला मोल चुरा के आ जा तनी हम लगावे बाप रे आगे ला अपनी लगैते नहीं खीस हम का बूढ़ हो गल त हमर मन में कहीं तू चल गइल बाटे मेकअप हम ना करब का हमहू करब जा तनी लो देखा पाउडरवा कहाँ चुरा देले बड़ी सब जा तनी बार झारे ओठा लाली लगावे काजर करब तब देख सकी हम कैसन लागत तनी बड़ी बड़ी मेकअप हम करवा दे तनी हम लोग के कर जा देखो तो लोग चोरा चोरा के मन नुकसान कर दे तनी कि ना लगाओ तनी देखो समत रे ता न तो छीनिए ले हस काम धंधा भाण में जाओ होने होई न काम धंधा आदमी देखता कि मेकअप देखताटे केतनो आदमी बूढ़ रहता जब मेकअप लगा लेता तो इतना सुंदर लागता कि बाप रे कहे मान के ना तो हम कहे कि उसे कम रह महू लगा काजर लगा ली सुने नहीं कि काजर लगैला से ना आँख ठीक रहेला आँख खजुआला ना आँख में खजुआटा ना होला चलो सुतल भी आराम से तले हम अपन बोन टोन के लगा के ठीक हो जाए कहाँ मेकअपवा के डिब्बा ध देली है सब बताओ अरे बाप रे बाप आँखें में लागे लगल अब क्या करी कंघिया कहाँ रखे देनी हो जाए दो वो ठलाली औरी लगा ले तनी वैसे और सुंदर लगी आइबरी को हई वो ठलाली लगाई खूब चटकार आई का तू लाली लिपस्टिक लगाओ तड़ी माई हमार मन रे हम लाली लिपस्टिक ना लगाई तो का लगाई माने बुढ़ौती में कुल कल जरूरी बता माने कि बुढ़ौती में लोग खाता नहीं के का अरे तनी तो भौजी के करे के चाहिए हमके करे के चाहिए अरे तू का मेकअप करबू अभी काच कुआर बाड़ू बियाह शादी भइले नहीं के आ भौजी बुझाता अच्छा तो हम ना कुंवार बनी लेकिन भौजी तो बियाह हो गइल शादी हो गइल तो ना कर सकेली बड़बड़ा हां कर सकेली हमर ले ढेर न सुघर बड़ी तू ही ना देख के उतरली पतहिया अपन तो में सुगर खराब कहाँ से हो गईली अब हम उतरनी क्यों नाती कहत रहना कि जब बियाह करो तो ये करे ले कर तो आखिर तू देखली ना ये खाली भैया तो कहना ना कि देख ले तो दिक्कत का भाई देखता कितना हम सुंदर लागतानी और हम के उसे कम बनी का आ खटिया धली है ना तो वही डिब्बा लेके बैठ जाइए देखो ई मर्द के सुहाग हो आ तोरा कैसे ना बोले के चाहिए ठीक बा ठीक बाटे चैन से जाके अपन काम कर जो तनी तू औ दाल भेमले बन तनी पीस के ओके पापड़ बनावता है गरम गरम चाय हमसे ना जाए दुआरा बैठ के खाई जाके भौजी से बोल दे बना दी हाथ दुखाता हमार जाता हाँ हो सब तो तार कुछ हुआ ही जिंदगी भर ऐसा ही पड़ा नियर रहबू बियाह शादी करम त ना जाने का करबू जेबू भातारे तर त जा हमारा का करे के बा बेटी हो तारा के सिखौले भर न के सिखाई दूसरा का बेटी बैठ सकी बाप रे उनके काम धंधा देखी के एकदम मन गदगद हो जाता टे एगो हमार बेटी बिया के एकरा सिरात नहीं खे हैं एकरा के ऐसे ना बोले के चाहिए लेकिन इस सबतिया हमके बोलवा त का करी अलिए भौजी हमारे मेकअप देखे देखो हो कितना नीमन का मेकअप करतन यहाँ के बीच में टोक दियल अब ना हमारा से प्यार करी ना मेरा ले तो कहिए करी हम देखो हो का जानी कहाँ सिंदूर बाटे लिपस्टिक मिलते नहीं खे अब नहीं मिले तो हम ना लगाई आ नहीं का कारनामा होई लेके गई हुई कहीं कोने तारा लगा के बैठल हुई कि मैंने कह जला कि ई सही के बाद केतनो मरचा सूख जाला तो ओकर तीताई खत्म होला ई केतनो बूढ़ हो गइल बड़ी लेकिन का शौक खत्म होता टे ई जवान हुई तो का कइले हुई तो बाजारी में चकती लगैले हुई जा बूढ़ी तो के का कहीं जब हमारे सामान लगा के तो के संतोष होता तो अब ओकर लिए का कहीं सोची के न बात बा हो बेटी सयान हो गइल पतो ही आ गइल तब ई कुल काम करतड़ी गांव नगर का कहत होई कि देखा वो फलाना वो कितना मेकअप करके चलतिया उतना लिपस्टिक तो हम ना मारी जितना हमार बुढ़िया मारतिया पता ना केवनी भतारे के देखाई ये कुल देख के लड़कियों करी ज्यादा ऐसे कहल के आंगा जे जैसन करी वो करी हमें आई जवन आंगा में करी बड़का करी तो छोटको हुए कमावा करी का भइल भाभी
आ कुछ ना भइल जी भइल का अब खाना ना बना के चुलुल झाड़ के नहीं और का भइल गोइले नहीं माइक लगे तुम्हारे लिपस्टिक लगा रही तू काहे नहीं खुद लगा लेते हमार के देखाए के बाटे हमर त जर गइल बा हइए नहीं के त के गन लगाई ओकरो लगे गोनी त माने वो हमई के डांटत आय? तू हमई के डांटत हइए के डटती ई बताई बुची कि वो बूढ़े के सोचे के चाहिए न कि ई नया नवर भी त ओकर लिपस्टिक न त लगाई अभी तो ये बात को हनी तो कहती है कि तोके लगावे के थोड़ी नहीं कुल किन खरीद के लगाव तब न हम जनती बस हमर चोरा चोरा के लगाव एगो बात कही खिसी है मती हाँ। कहीं दूसर बाबूजी नहीं खे न रख ले केवन ठीक भई त हम त ना बोली ना वैसे कहिया न के सास से जबान लड़ावती ऐसे हम ना कुछ बोली ना हमार खुद मर्द नहीं मने का हम का सास के ससुर से झगड़ा करी बुढ़ातिया में कोनो चक्कर ओकर नहीं अब बड़ा तू बाड़ू अपनी मैया के कहतड़ू अब माई माने बुढ़ातिया में सिंगार जुग जमाना के हिसाब से बेटी का बेटा सब न कह दे ई थोड़ी बटे कि केहू ना कही केहू को मुंह बंद कर ली केहू पूरी बनाए कल से बनैलू हम अब गर्मी में ना जे बनावे केहू खाई चाहे न खाई हमके गर्मी लगता हमर हाथ में बड़ी दर्द होता ठीक ना अम्माई कल से दाल भिगो के रखले भी जाके तनी पूरी बना द हम जा तनी सुते हम ऊंघाई लागत है हम ना बनाई ठीक ना उनका नौकर ना है तब हम जाई जा भले अब पूरी बना दिया जाए विधवा बिल अपनी रखत अड़ी हमके न सिंदूर बटे न लिपस्टिक बना कुछ बटे तो हम जाता न उनकी लंगे अब तो जब खरीद के रखले भी ओई में से सिंगार को लेवल कर ठीक बा आ ये भगवान अपनी बेरी तो आँखी लगेला आ दूसरा के बेरी तो बड़ा निक लगेला क्यों कहला कि अपनी मड़वा गीत ना आवे दूसरा के मड़वा बहुत निक गीत आवेला तो वे हाल बाटे मैंने बुझा नहीं बुझावा तड़ू हमसे ना बुझौनी का तुम कम बड़ू तू एक दिन उहे माई कर रहन रही तो तू एक दिन लेके ठीक है पूरी बना दिया ठीक बा हम जात नहीं तो आके पूरी हम खियाव तनी तुम लोग का नाम मुड़ी ऐठ देन तो पूरी तुम लोग के हम खियाव तनी टेंशन मत ले रुक जा तनी बतिया ली हो का बबुआ जी कहत रहनी हमी एगो तो ढेर दिन ले बाहर गइल बानी ये बड़ा एथु आवता याद आवता हेलो हेलो काजी का समाचार सब ठीक बा का कुछ ना ड्यूटी नहीं गल का है बरा ना है अभी छुट्टी बनाओ का चीज के जी वो ऐसा ही आपका मिस कॉल आ रहा जन हम फोन उठा ना पाऊनी है आ टुलुआ के पापा न आपका नंबर ब्लैक लिस्ट में डाल देले बनी तो खाली मिस कॉल देखावता बाजत ना होखी ना अरे वो ससुर के कुछ बुझात ना हो के गलत बुझात है तो बात आया ऐसा कोनो बात नहीं कि जी गलत ना सोचे नहीं ठीक ना जाए दिए में एथु का करे के बाटे खिसियाई मती चलो ठीक बा का माने खाना ना खैनी हम खा लेबे तन जाएगा ड्यूटी को तनी छुट्टी बा रो रो सुते के खूब बा। तिरिया चरित्र पढ़ेनी सूते के बाद चल ठीक बाटे जी मने जब चार्ज में लगा था तब फोन लेके चली आओ तनी अब के लाज लिहाज नहीं खे अरे तो का हो गई चाची जी के लड़का के तो फोन रहल चाची हवे जी के लइका बा के मन है रंग माने के हम भले रण बेवानिया रही हमके हमरे गांव तो अपाई कनिया लागत तनी तो अभी हम ओसन बानी तो कैसन लगी बूढ़ नियर लगी चोरा चोरा के लगाओ तनी तभी ओइसन बानी हमनियो के मिलता हमनी का ओइसन लगती जा ठीक न तो के हम रोकले बनी कि बैली काहे हमर चोरा चोरा लगाओ तनी आ काहे नहीं जब ले अरे हम खुद किन ले बनी हम तो चोरा के काहे लगावे जाई हमार से मनो का भइल हम का जानतनी आई गांव गिरो कुल मजा लेते त निक लागत टे कौन विपत्ति मजा लेती है कौन ठेगो टूटनी कहती है बताव ना कहती है हैं कुल थेगा टुकटनी कहत सब जाके मुंह बंद करब का कोनो कर कौन सा मेरे मुँह पर तो आदमी सरकारों के गाड़ी देता टे मुँह पर गाड़ी दे सरकारों तब के ना गाड़ी देता टे। ठा लगा दे हां तो ये जुग जमाना में देखाओ त इन लइकिया के तांग में आई ठीक ना ये भगवान हमारा नौके बुझत की सोहाग का चीज हम ना लगाई ना लगाई। हैं तो को समय ना होला जी का हम समय से ओवर होता निका ओवर नहीं की ना मत करो होइना सब बेटी पतोई सयान हो गइली सया गइली सब जेकर मुंह में दांत नखे न कनिया उहो ही कमावा उ तो सूट पहन के चलता रही स जींस पहन के चलता रही स अभी तो हम ना उ कुल चाहेनी ठीक न अभी तो हम एता ने आपसे बतिया वाला कुछ दिन पैदल गोल कुछ दूर तक ले तो मने कहे का मतलब का कि मेकअप हम कर ना करी ना नत करी तू मत कर काहे काहे हां तू मेकअप मत करे हम करब अच्छा हम काहे तू का जानबी सोहागे के बारे में तो कहता नहीं कि हम कह अरे माई। आंखी लागत आटे का हम सुनत का माई माई करने जी आई का घर में मेकअप लगाओ तोहनी के लगाओ खातिर आई लगावती है मेकअप त नाती कीन
के लिए अपनी माई के दो रोको तनी। अरे माई तू बूढ़ भइल जाताड़ी आ मेको त बिटिया बनल जाताड़ी तू। अब तो हम बिटिया ले कम बनी रे। अब माने कि छोटे पर माई बा बियाह शादी कर दियल बाल बच्चा हो गइल अब पतो हिया गइल तो हमर उमरियो एत खत्म हो गइल। तो पहले ही कुल मेकअप वाला के शौक उतारे ले रहती। पहले का करी मरद 20 गो रुपया खातिर के गोड़ाई में ढकेल के मरले का हम शौक सिंगार करी आज ले हमारा शौक सिंगार उन्नति का पूरा कइना खाली हाय पैसा का करबी बियाह के बेरिया रहनी बबुआ हो गए रहे तोरे मने मारदा तो देले रहनी ब्लाउज सिए के गांव जाए के रहे ओ खातिर नते गड़ाई में ढकेल के मरल रहे जानी अपन अथु न तू घरे पुस्तक भंडार अब तो हमार शौक पूरा होके दस लेकिन याद छोड़ दे लगाओ त इतनी के नहीं खेला गांव घर के सुनी त का कही सब तो धइले बानी तोहरे लय बता दे तनी चोरा के लगनिए जा लगा ल जा निक नहीं खुला गो ये माई है लेके भगी है। अरे माई बागो तो काबू ए माई तन सुधर जो गांव जवार के देखी त का कही। हां अरे बबू है का भइल बरे कुछु नहीं के भाई देखी रुक रे कुछु नहीं के पहले मां अहिरा तन सुधर जो छी जाता नहीं भागेला कि ना का करी लइका हवे कुछ नहीं के उल्टो सीधो बोला फिर बाद में पछताहू के बाटे का करी ऐसा जुगे जमाना बा बोला तरह से बताओ तो कहतन से कि मेकअप मत कर। अरे काहे ना करी मेकअप रे दादा हमार मर्दा मर गइल बाकी मेकअप ना करी मर्दे ले तो सब कुछ बाटे ओकरी बात से तराण बेवा रही के बा चलो हो करकटा उसी में नमस्कार प्रणाम पूरा भोजपुरी समाज के गोड़ छू गोड़ लगता नहीं हम सोनी सुमन और ये अपन टीम बाटे यहाँ के बानी खुशी जी और यहाँ के बानी पूजा जी। तो देखी जाए वीडियो बनाओ के हमने के ये संदेश रहा कि मतलब कि सास फैशनदार तो मतलब का बूढ़ हो जाला आदमी तो फैशन ना करेला सुहाग हो तो सुहाग के चीज़ लगैले जाला तो पतो बाड़ी तो खिसिया जाते तो ये सब ना करे के चाहिए कि मेकअप करो तरी सास तो देख के खिसिया जा अच्छा से रहे के चाहिए परिवार में मिलजुल के। और ये हमने के अच्छा लगी वीडियो तो आप लोग दिल से लाइक करम जा शेयर करम जा कमेंट बॉक्स में लिख के बताएं जरूर सबके कैसा लगला। यही वीडियो से लेते हैं जा विदाई अगले वीडियो में फिर मिल जाए तब तक बाय बाय।